सबसे पहले सबके जोहार और सबके स्वागत है मोर छोटो मोटो वीडियो में। जैसन कि आज लगे अप्रैल के 8 तारीख और गमके प्रदीप नाग सर के आज देहांत हो चुकले। आज ये करीब बोले गले टाइमटा हो गले ऐसा 3 4 5 बजे के टाइम में उकर देहांत हो चुकले और उकर हालत कुछ बहुत बिगड़ चुक रहे और उकर बीमार कुछ ज्यादा हो चुके रहे। आज हादर के छोड़ के उ अलविदा हो गले और उके भगवान बुलाई ले। प्रदीप नाग सर के आत्मा के लिए रौर मान गिला प्रार्थना दुआ प्लीज मांगबा और उकर आत्मा शांति से रही स्वर्ग राज में। और जितना लीडर जितना आदिवासी दादा भाई बहन के प्रदीप नाग सर उ अलविदा बोल के चल गए इस दुनिया से। प्रदीप नाग सर हादेर आदिवासी जात के लिए हादेर एसटी या माटी पाटा पावना गिला के बारे से वो बहुत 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 हला करते रहे और उकर बहुत सीरियस बीमार हो चलते और उकर बीमार नाय भाल हो चलते उकर एखन देहांत हो चुकले और भगवान उके बुलाए लगले। और उकेर रकम व्यक्ति उकेर रकम एकदम माने टैलेंट वाला उकेर रकम वाला हिम्मत उकेर रकम बहुत माने हला करिया रकम आदमी एखन हादेर माझे নাই কেন प्रदीप नाग सर जैसन। और एखन के हला करी हादेर एखन आदिवासी जात के लिए एखन आदिवासी जात के जितना पावाना जितना माटी पाटा जितना एसटी या जितना कुछ भी पावाना उगला के बारे से के हला करी एखन जोन हला करते रहे जोन एखन आदिवासी टाइगर रहे जोन एक शहर रहे उ शहर एखन हादेर माझे से हादेर सामने से एखन उ गुड बाय हो गए। और उकेर लिए हादेर प्रार्थना दुआ जितना भगवान से हादेर प्रार्थना मांगत रही या आशीर्वाद मांगत रही उकर बीमार जल्दी छूट जाए और उ हादेर माझे हादेर बीच में आई और उ हला करी या जात के लिए उ काम करी बोल के हादेर बीमार में गिर रह सकन प्रार्थना दुआ मांगत रही और उकर बीमार हादेर आशीर्वाद मांगत रही भगवान से और आशीर्वाद हादेर नाई खाटले और भगवान उ बुलाए ले प्रदीप नाग सर के। प्रदीप नाग सर नाइके ओके देहांत हो चुकले ओकर डेथ हो चुकले एखन हादेर माझे नाइके हादेर माझे से उ गुड बाय हो गेले। और ओकर रकम आदमी एखन नाइके हादेर माझे ओकर रकम टैलेंट आदमी ओकर रकम शहर ओकर रकम हिम्मत ओकर रकम एकदम पावरफुल वाला आदमी हादेर माझे नाइके एखन एखन के निकली के ना आदिवासी जात के माने भीतर से एखन जैसन की ओलाई रहे प्रदीप नाग सर। और प्रदीप नाग सर भी एखन नाइके हादेर माझे और एखन के निकली के নাই पता नहीं एखन उकेर कोन आदमी भी नाइखेन। मोदी से केटे रिक्वेस्ट करो कि ओदर परिवार के लिए रोमन प्रार्थना दुआ मांगबा ओदर परिवार शांति से थाकी और चिंता भावना ओदर নাই करবেন और ओदर शांति से परिवार अच्छा से থাকবেন ओदर घर में ओदर लिए भी प्रार्थना दुआ मांगबा प्लीज। और प्रदीप नाग सर के आत्मा के लिए प्रार्थना करबा। प्रदीप नाग सर भी नाइखे हादेर माझे से भी और जैसन कि ओदर परिवार से भी उ अलविदा बोल के चल गेले भगवान उके बुलाए लेले। तो आज के वीडियो के हेठ एंड करबो। प्रदीप नाग सर के जानकारी मैं आनलो छोटो मोटो वीडियो और प्रदीप नाग सर भी नाइखे राउर मान के मैं आगे बतालन। और प्रदीप नाग सर के आज ये डेट होले आज लगे 8 अप्रैल आज ये उकर देहांत हो चुकले। तो आज के वीडियो के हेड एंड करबो एंड।